सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो। हाँ, और हमन भी बढ़िया हन संगवारी हो। तो अभी सुबह के समय हो हे, हमन धीरे धीरे अपन काम म लगे हुए हन। और ए हर बैठे ला आहे, और ए हमर पड़ोसी चाची है ना, गाँवे मोहल्ला के हरे। और ए हर जात रहिसे अपन ड्यूटी म। यहाँ हमर घर के पास म गर्ल्स हॉस्टल है ना, तो वहीं खाना बनाथे। और बारिश होत रहिसे तो थोकन अमाए हे और हमन ला पूछत हे कि आजकल वीडियो नहीं बनावा का करके, काबर कि एखर जेन भतीजिन है ना, ओह हमर मन के वीडियो ल देखथे। और जब भी चाची से हमर मुलाकात होथे, ओह हमेशा हमन ला यही बात बोलथे कि मोर भतीजिन ह तुहर से मिलना चाहथे, इसे करके। तो हमन ला बहुत बढ़िया लगथे कि कोई हमन ला पसंद करथे, इसे करके, है ना। तो जरूर मिलबो कोई दिन। तो संगवारी हो, अभी शाम होवत हे, अभी 4 बज के 25-24 मिनट हो हे, है ना। मिट्ठू के आवाज़ आत हे और मैं पेड़ के नीचे थोड़ा से खड़े हूँ। अभी दिन भर में मैं अभी निकलत हूँ घर से बाहर। पानी दिन भर गिरे, पानी अभी जस्ट थोड़ा से छोड़े हे, तब भी से एकदम नहीं के बतौर पानी ह टिपकतेच हे। और देख सकत हो, पानी बरसात में पत्ता मन कितना सुंदर हरा हरा दिखथे और मंदिर भी बहुत सुंदर दिखत हे। देख, फूल चढ़े हुए हे तो बहुत सारा फूल चढ़ावे तो बहुत सुंदर दिखथे। और कपड़ा मन एती सूखत हे। तो हमन ला आए करीब होगा सोमवार, मंगल, आज बुधवार, तो आज 3 दिन हो चुके है ना। तो संगवारी हो, हमन ह हॉस्पिटल गे रहेन उहें के बिलासपुर के, ओकर बाद फिर हमन ला ओही डहर से इहाँ आना पड़िस, तो कपड़ा वगैरह लेके नहीं आए। मोर तो खैर टेंशन नहीं है, मोर कपड़ा यहाँ भी रहिथे। चिंटू के कपड़ा एक जोड़ी बस पर्स म रख लिए रहे हव, काबर कि उल्टी करत रहिस ना, तो ओकर कपड़ा गंदा हो जाही करके, तो ओकर काम आ गे। और आज हमन ला वैसे जाना रहिसे, ओकर यूनिट टेस्ट चलत हे, तो अब तबीयते ठीक नहीं है, तो कैसे भेजते ओला, है ना। तो आज हमन ला जाना रहिस, लेकिन पानी गिरत हे, गिरत रहिसे, तेखर सेती। हाँ, देखत हव। कहाँ जात हा? तो दिन भर पानी गिरत रहिस त नहीं गे पाए, है ना। अब कल किसी भी हाल म जाना है, है ना, ज़्यादा छुट्टी नहीं मार सकन। अभी टेस्ट मोर बहुत अखरत हे, ओकर टेस्ट छूट गए, काबर कि वो सब, मतलब, जेन भी कुछ टेस्ट होना रहिस, वो सब कुछ ओला आत रहिस। लेकिन कोई बात नहीं, एग्ज़ाम ज़्यादा ज़रूरी है टेस्ट से। तो कोई बात नहीं, अब चलो आप मन ला दिखात हव मैं, हाँ, बाहर बरसात के मौसम में गांव बहुत ही सुंदर दिखथे, एकदम हरा भरा सब तरफ। और पानी सड़क म, गड्ढा म, नाली म, सब तरफ पानी पानी भरे रहिथे। और यहाँ पास नानू के चैनल म आप मन देखे होहा कि पेड़ लगाए रहिन हेवय, तो ए हरे नीम के पेड़, जब बढ़ही ना तो बहुत सुंदर दिखही। तो मिलथन थोड़ा देर के बाद में। अभी मैं आ चुके हूँ अंदर। चिंटू मोबाइल देखत हे। मैं बाहर म रहेंव ना, त ओ कैट नहकत रहिसे मेरे ले, अंगना म रहिसे, तो ओला चिल्लाइसे का ए ह। तो अम्मा कहिथे, "का चीज बर चिंटू चिल्लाथे, जा देखबे," कहिके। तो आ गे हूँ मैं ह, अउ भूक भूक कहत रहिसे, ओखर मेर ले मोबाइल ला ले लिस त, है ना, मोबाइल ला ले लेथे तो ओला सुरता आथे कि ओला भूख लगत हे। अभी मोबाइल धरे हे तो नहीं परेशान करत हे। अउ अभी ओला मैं ह फल वगैरह खिलाए हूँ। और खाना बार बार नहीं देवंव, है ना। और अभी दुनियादारी ओला बना के भी नहीं दे सकंव, काबर कि ओला ज़्यादा कुछ नहीं खाना है। तो ए रहिस भिंडी, ओखर फेवरेट, इसी को बनाना कहिके कहे हे। तो अभी यही बनने वाला है ओखर बर, अउ अम्मा बर, अउ हमर मन बर सोयाबीन आलू बनना है। तो 5 बजही तो फिर बनाए ले स्टार्ट करहूँ। अभी 4:31 हो हे, है ना, तब तक मैं थोड़ा देर अपन मोबाइल देख लंव, फिर मिलता हूँ आप मन से बाद में। तो अभी सुबह के समय हो चुके हे, सुबह सुबह ही हमन जात हन, काबर कि फिर देरी नहीं कर सकन, पानी फिर से स्टार्ट हो जाही, है ना, जौने अभी पानी बंद हे। तो मौसम तो वही बदली वाले हवय, लेकिन अभी पानी नहीं गिरत हे और हमन ला थोड़ा इंतज़ार करे के बाद मिल चुके हे बस, जो कि अभी थोड़ा खाली हे, धीरे धीरे भरत जाथे, है ना, बस। और अभी सीट मिल गिस हे हमन ला, तो सीट खाली रहिसे, तो मैं का करे हूँ, चिंटू ला भी बैठार दिए हूँ। स्टार्टिंग में तो गोदी में लिए रहे, फिर मैं कहता हूँ खाली है सीट है, तो बैठार देता हूँ, जैसे जैसे भरत जाही, भीड़ हो जाही, फिर गोदी में ले लूँ, ऐसे करके फिर मिलथन आप मन से घर जाके। संगवारी हो, हमन घर पहुँच चुके हन और अभी 10:30 हो चुके हैं, मतलब हमला पहुँचे 1-1.5 घंटा हो चुके हैं, है ना। और ओती बर चिंटू ला खिला दिए हूँ और ओखर दवाई पिलाना बाकी है थोड़ा से। और जीतू जी बना के रखे रहिस खाना, एमा चिंटू बर सब्जी बने रहिस हे और एमा हमार सब्जी है भांटा मुरई। तो एक एक बार हमन खा लिए हन, है ना, मैं भी खा चुके हूँ, चिंटू भी खा चुके हैं, जीतू जी खा के चल दिए हैं। और हाँ, एक कमेंट रहिस हे, मैं हाँ अभी देखे हूँ, है ना, तो फिर से वही कमेंट आए, जेकर रिप्लाई मैं कर चुके हूँ। और आप मन ला भी इतना तो समझ में आत ही होही, है ना। मैं खुद अभी आए हूँ, अब समझ लेवा, घर से मैं अभी आए हूँ, तो नानू ह का करे ला आही, आप मन ही बताओ संगवारी हो। और फिर अब गोलू भी काम करे ल जाथे, तो फिर अब तो आना ओखर मुश्किल है। और कभी भी घूमे के मन लगही तो फिर दोनों के दोनों ही आही, एक झन नहीं आ सके, है ना। तो जेन दिन छुट्टी रही, ओ दिन ऐसे भले ही आ सकत है उमन ह, बाकी काम करबे तो छुट्टी ज़्यादा मिले नहीं, आप मन ला भी पता है। और पता नहीं अउ कौन सा तरीका समझाऊँ, वो सिंपल तरीका यही लगत है, है ना, कि ओह अभी नहीं आ सके, काबर कि क्या बोल रही हूँ। तो संगवारी हो, ए वाले मैं कमेंट के रिप्लाई पहले भी कर चुके हूँ, है ना। और बस चल रहा है लाइफ। बोर लगन, मोर जीतू जी कहे आज छुट्टी ले ले कहिके, फिर से कब के कहत हूँ छुट्टी ले ले, छुट्टी ले ले, एक दिन के छुट्टी ले ले, लेकिन ओह नहीं लेवत हे। बिना मतलब के छुट्टी नहीं ला, जैसे एक दिन की छुट्टी अगर मैं ले भी लूँ तो फिर बहुत सारा काम पेंडिंग हो जाथे ऐसे करके। और फिर छुट्टी भले ही नहीं लिए है, लेकिन हाँ, हाफ हाफ छुट्टी लिए, हाफ टाइम के लिए कई बार हो गए छुट्टी लेवत। कुछ ना कुछ अइसने काम आ जाथे तो लेट से जाथे ऑफिस, या फिर शाम के टाइम जल्दी आ जाथे, तो ऐसे करके तो ओकरे वजह से छुट्टी नहीं लेथे। तो जात हूँ अभी मैं फिलहाल तो आराम करहूँ, बोर लगत मोला बहुत ज़्यादा और कुछ करे के भी मन नहीं लागत है। तो जतन हूँ बाद में, लड़का मन के पता ही है ना, खाना पीना बना के खा लिस ओतके बहुत बड़े बात है, लेकिन साफ सफाई बहुत मुश्किल के काम है उनकर बर। और फिर छुट्टी ही ओखर नहीं रहिस ना ज़्यादा, रात को आत रहिस हे, खाना पीना बना के खा पी के सो जात रहिस, सुबह फिर उठ, बर्तन धो, खाना बना, खा पी। तो झाड़ू वगैरह लगाना है, पूरा सब कपड़ा मन ह ओदे रखाए रखाए है, उमन ला भी जमाना है। और आज टीवी भी नहीं चला है, टीवी के रिमोट भी अपन मन से पता नहीं कैसे ओमा तेल घुस गए हवे, तो वो रिमोट ह खराब हो चुके है। अब टीवी में रिचार्ज है, सब कुछ है, लेकिन टीवी हर चले नहीं, कोई काम के नहीं है। तो बिटिया ला थोड़ा बहुत हल्का फुल्का पढ़ात हूँ, काबर कि लइका मन ला पढ़ाल बंद कर देबे तो भुला जाथे ना, तो धीरे धीरे थोड़ा थोड़ा करके पढ़ाहूँ। और देखत हूँ स्कूल भेजहूँ के नहीं कल, है ना। मैं तो सोचत हूँ और घर के मन भी बोलिस हे कि स्वास्थ्य अभी ज़्यादा ज़रूरी है, तो बाहर अभी ज़्यादा मत निकालबे, ठंडा ठंडा में, मतलब मौसम खराब है ता, तो सोमवार से भेज देबे इसे करके। तो मैं भी वही सोचत हूँ, लेकिन देखत हूँ अगर मोला एकदम ठीक लगही ना तो भेज भी सकत हूँ। और एखर दो टेस्ट अभी भी बचे हैं, जैसे अगर कल जाही तो पास जाही और नहीं जाही तो फिर कोई बात नहीं। चल बेटा बैठ जा, बैठो। तो मिलता हूँ फिर संगवारी हो आप मन से बाद में। तो सबसे पहली मैं चेक कर लेता हूँ घर में का का है, का का नहीं है तेला, है ना। तो एला देखत हूँ मैं सबसे पहली, तो ए हरे केला, पैकेट पॉलीथीन में रखा है। तो देख सकथो 2-3 दिन से रखे रखे कलर चेंज हो गए हे, तो एला भी फिनिश करना है। और फ्रिज ला भी चेक कर लेथव, एमा का का हेवे तेला। एमा तो सब सब्जी कुछ दिन पहली, एक हफ्ता पहली ला रिहिस तेने सब कुछ अभी बचे हुए हे, है ना। तो ओही म के मतलब बचे हुए, अभी अउ लाए लगही टमाटर वगैरह, बाकी सब्जी अभी दो तीन ठो रखा है। एमा भिंडी है, केला है और सफ़ेद वाले भांटा तले वाले है ना, तो ए रखा है। बस टमाटर, धनिया वगैरह कुछ कुछ मंगाए लगही। और का बोलथे, आम भी ला रहेन, ओह भी रखा है। और दूध, जैसे सोमवार के दिन पूजा बर दूध लेके आ रहिस हे, तो ओखर दही बना दिए हे। हमन ह तो कुछ भी यूज़ कर ही नहीं पाए हन दूध के, घर चल दिए रहेन तो। और अउ एक्स्ट्रा दही रहिस हे, ओला अभी सब्जी बना दिए हे। और चींटी आथे, ओखर वजह से हमन ह बर्तन के ऊपर म डेचकी कढ़ैया मन ला रखे हन। और ये रहिस उबला पानी, और सब बॉटल अभी रखाए हे। जीतू जी ओम पानी नहीं भरे हे, काबर कि एक झन बर कतना ही पानी लगथे, है ना। हमन खुद सब कोई रहिथन, त एक ठो गुंडी के पानी हमर दिन भर म, 2 दिन तक कम से कम चल देथे, अगर बॉटल मन म भर लेबे तो। और ए रहिस ए वाले, का बोलो एला यार, आर्टिफिशियल प्लांट छोटे से, जेला मैं एमे रख दिए हूँ। कब से सोचत रहूँ कुछ लगाऊँ, कुछ लगाऊँ, लेकिन लगा ही नहीं पात हूँ यार, मैं तो कुछ कर ही नहीं पात हूँ। तो फिर एही ला रख दिए हूँ, जो कि सुंदर लगत हे। और यहाँ पास मोमबत्ती जीतू जी पता नहीं काबर रखे रहिस हे, मैं अभी सब देखत हूँ धीरे धीरे। तो आज के वीडियो बस यहीं तक।